का कसं करतस गो आईल रे कोगा तू कसं करतस तू काय ना रे कोगा देवा जप करतस नाव नेऊन 2 घंटे झाले तू गेल बाईले ना जेवण वाटता म्हणून राखून बसलाय हीड वाटची काय दिसना तकड वत्ता एकड वत्ता तकड वत्ता फोन करता फोन सकाळ वाटता कसा ना वस्तू म्हणून मग काही कळणार आहे चिकेटावाडी एक मुष्ट दया पाव दिला रे तिने पट्टा बुकेन पट्टा किडी पुरे मन गेले मका तू उपाश घालली नव्हे एक गोष्टी पोपणी दिला नव्हती ने कुश बघ कसं रे का एक मुष्टी पोव कसं काय दवार म्हणके दवारची मका अयो अयो कावेरे का तशी म्हणाल नाही कावेरे का आज गॅस मुद्दल तशी काय बेजार कर नका हांव रंदा पूर घेऊन येयला आता पैदल ती वाणू बेजार कोर नका इतका वेळ अयो हांव तशें पुरा बेजार कोण घेणार रे कोका मला म्हणके खंयची रंदा पडला रे तू यो कावेरे का हांव वाडीके रंदा पुरे घेऊन येयला तू एक कोण जेवण करी फर्स्ट क्लास बस आता पैदल ती यो वैरी कोका वडिके रंदाप रे तू गेल बायले चापी रंदाप खाऊन होंकार येऊन गेला मका ये पाया गांडी दुकेन भायर वचचे काही जायना मका तू अंदा पडल नाही जल रे आजीला ऐकून जेवता गंमत आहे वही अका तू गेल कतिरे हाडल्याल हावे यो तुझी रे गेल बोगा भाऊ म्हणारी कावेरे का म्हणला म्हणते तू गेल पाहिलं तू कशी असत कोगा पाया दुख तशी रे त्या म्हणता पळे एक आधी हो दिया पिशाशी म्हणा ಇಲ್ಲ ಬಂದೆ ಗವಾಕ್ಷಿ ಒಳಗೆ म्हणता ಬರ್ तसल ಕಾಣಿ ಜಲ್ಲಿ ನಿಗೆಲಿ पूर्ण घेतलं का तू कसं नाही टेन्शन कोर नका हाव हळल मात्र पुरे तू समज घेतच नव्हे वय रे कोगा घेतस तू म्हणल मका जाग्रते रोपर का म्हणू मस्त मला मात्र म्हणा जाग्रते रोपुरतस रे आका डॉक्टरानं 3 महिने मात्र दिला तलरी 1 महिने भीतर घेऊन मुग्गी गुण द्या तुक मागीर 2 महिने मात्र वर्त नव्हे वय रे कोगा तू सांगला म्हणके 1 महिना मात्र घेता वग्गी गुण जाते ना मागे 2 महिने मात्र भीतर दवरता कसं लागतस ना वापस पाया दुखे जात ना मका ए देवा कसं म्हणतास वने तू 1 महिने घेऊन 2 महिने भीतर दवरता म्हणून जाय जनाला घेवचे कसं ते हापळ ओडीवे ते 3 महिने कोर्स डॉक्टरान दिलेलं तुमका ते कशी सांगला की तशी घेऊ का नाही जलेबीनी पाया दुखी रब्बा ना तू कसं नाही वडली डॉक्टर म्हणलेक लागीत आहे हा कसं सांगलं तुमका भाव बहिणाक चढ दिसत ना मग कसं जय जला नांक दडवत पडे आणि दोघ जणे आम जेवणा आपोचेली ये याची पडले का कावेरे का ती गेल हमकारो ती कदुडवा माल पुरे कसं होतस वय रे तक पुरा कारण तूची गाव आहे तू जायला तशी हाण घालता तशी उलट ती वय हाण गलची पुरा हावे नव्हे वर्डीक जाऊन भुक्त सकता तश मला कसं रे वाटीक जाऊन बघतस मला रे तूची ती जाई म्हणून सांगून वाटीक कोण दिली नव्हतो त्यादा नाव तुका सांगलाय विंगड चेल्ली पळा रे कोगा म्हणून सांगून तू ऐकल वा कितली लाल्ली घाले हांव तुका तू ऐकल वा ना म्हाका तीची जाय म्हणून करून घेतली न्हू तू पळ न्हू तू पडणार तो हांव कसला वर्डीक गेलेल म्हणून गोतस कावेरे का तुका ताका एक कारणच आमगे नाक कोणगी एकलो हात पळयतले ना सांगील ते कोगाक दिगी चेल्ली केल्यारी आमगेल घरा भितरी साक्षात भाग्यलक्ष्मी येता म्हणून साक्षात लक्ष्मी रे कोगा वही अका ताजी कतीरे ना हांव दिग चेल्ली जाऊ का म्हणून हटा बशिलो हा या विषय यो मग किती सांगा रे तू ते मनशाल उत्तर ऐकून पोंडा पडल वय हांव तरी आमगेल कम मुनेत तरी आमगेल आर्थिक परिस्थिती सुधारण जेला का सुधारणा कम म्हणून केला नाही तू करचे सुधारणा ती गेला आता तू दुड्ड दे तू गाव सकट सुधारण कोणत पडते दुडवा नो म्हणाले ना तिका आज सका जललपुरा जाऊन गेल नव्हे तू जेवण हाव एक गड बचून पाठ नेला दिता गड तू जेवण कर बस अरे मग
पा कसं रणरणी होत तोंड पुरा कर पुंगेल मी गेला पा అనేది तुडे निद्दत ह्याला पाठ दित अयो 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 हे तंतरा बरा फॅन सोडून निघाला पण वो ते जगले निघतो सांगायचोय थंड गार येता सुर्वे हक्कने हिक करता सुर्वेक वैगो कमो ए कमो थंय मेल्ल्या गो यो गंगा कसं येते कसं नाही किरडत असाची वैगो ये कसं ते ते कसं म्हणून कळलं तुमका सुपुत्र निद्दला निघाला म्हणू माका एक होतस ये कसं ने म्हणू वही ते तक्षा केलो फॅन घालून निद्दला कसं नाही तू सांगला की ना आम्ही ताक नींद पडतरी ते फॅन बंद कर का म्हणू कोण तुझ्या ऑन भरतोय करंट बिल फॅन घाललेला आहे ताण फॅनामध्ये मेघेल अन्ना किती उद्धार करता तुम्ही जायत मरायते जायत तुगे लांदाल विषय काण हाव दुडवा नो तू काय ना तुगे पुत्तावरे ना मरायती कंची एक मिळलिंगी मका देवा तशी नाही ते तो पाप रण वत्ता का एग्जाम बरोवन पुरो जावन आयला 1 गंटो निद्दो ना पाप फाल्ले वापस वचून एग्जाम बरो का वज्जूत नाक ताणे 1 गंटो फॅन घालले कसा फॅन जरत की वरी गो माका एक कळटा वत्ता बऱ्या येताना पुरोज येता म्हणून आयल कुठले एक 5 मिनिट घालचे बा फॅन थंड कोर नो मागीर बंद करचे ते कशी रोई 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 गूत पळे तशी बायल मीटर रोई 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 गूता तशीची हनुमंताल बागशे मीटरा बिल येतनच पळे मेगेल माते जुई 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 शे देता करंट शॉक शे तुक्कू कसं गोतो आणिक निद्दोचे उठ म्हळ्यार उठायना मारी आनी एक कान खाता ती किरकिर येऊन गेली म्हाका तशी नाही ते पाप हुमेन थप्पू जावन आयला तो चिके निद्दो रेस्ट घेवूय ते अब्बा एक एक पुत्ताल वैरी मोग उकवतगी कुर्टात बसून जगत पळटाक करतात ताका आपण वर नव्हते जगल्या नीट कराय तुका तितली मोग असले नी त्या हायड धरून एक वाडी घाल ताका वस उसळ आणि मुग्धना गेलाय हंग समय एरवाला हात कशी पुणे हंग तुकून आता नाही सोडका अप्पा हंग मी सनी पुरा खुर्चू का मरता शाके येऊन हजमध्ये हंगेले का फॅन घाल मेल्यांची हा समित गान ना हंग शिकैत अंकनी नकडे करकरन घरा येताना भू जावता कत्त वे सुपुत्रा ए कल्याणा ए उठ रे उठाय की तू मस्त होगा नींद काही तक्का नींद उठ रे मरे या सांगतो तू सुरवे का या उठा कसं ना कर एक घडी निघतो छाकाई सोडा कसं मिळाली दिसात तुका फॅन घालूनच मिळाल ना मावे घाल्ले रे होण नाही एक 5 मिनिट घाली मिळाले ये 3 घंटे घालून इतले रे बुरची कोण रे करंटा बिल बरची कोण म्हणाली तुम्ही बरका आणि हांव बरची वे तुका करंटा बिल हांव भरतो म्हणू ससार दुडवा नो कसं म्हणू तुका तसला कसं ना तू 100-150 रुपये इतलं गलाट करची वे एक निद्दोच्या काही ना तू गेली मी तर कसं रे तू 100-150 रुपये म्हणून सांगता तू 10 पैसे म्हणून लेखलावे त्या पुढली काला जिल्ले बस उसळला बाहेर गोड नेऊ त्यातनं कळतं तुका 150 रुपयाची मॉल कितले म्हणू ते खोटं ना पण खंय गेलाय अगेन सूर जाल्यात खर ये पुरा केलेले सूत्रधार तुगे लांबा तिक भास ना तिका तिक म्हणले
ताका इंजिनियरिंग शिकोवची नाक्का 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 बिकॉम घालया म्हणून अय्यो नांतली मेगेल पुत्ताक इंजिनियरिंग शिकोवका आशी ताका आशी म्हणले व्हडलो फातर वांग घालून तेजे बोर्ड हरिणे हांव लेखिले मेगेल जिवनात कोणा लागीं मागना तशी चंदायर मेगेल जीवन वचुका म्हणून जाल्यार एक रिणा कोणता पडला हक्कीक शिकूच म्हणून लक्ष लक्ष लोन काढू लोना कोंडा पडला घडकत रिशेजला म्हाका वै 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 हांवे केलें पुरो हांव केलेलें तुमगेले लक्ष लक्ष खर्चात म्हणून सांगू न्हू चलडा शिकयनाशी बेश्टे जातवे तागेले भविष्य प्रश्न तो कसं नाना अम्मा कसं हे आना दुड्डू दुड्डू म्हणतो तू आणि 2 महिनो म्हाका जॉब मेळटा हांव तुगेल रीण पावीत करता भिवून काय तू हांव खंयी वचना धांवन 2 महिनो काम मेळटे नवे ते दोळटाय नुत पैसा हांव सांगिले काम दिव नायक दिसाचे फॅन घालचे 5 मिनिट कसं ने कळलं हांव सांगिले 5 मिनिट दायतना व्हडलो नमस्कार तुका हांव भायर वता ಹಂಗೇಲೆ ಪಾಪ ನಿದ್ದಲಲ್ಲಿ ಚಲ್ಡ ಜಾಗೋನ್ ಪೆಟ್ಟೆ ಇಟ್ಬಿಡೆ ರೆಂಡ್ರೆಂಡ್ ಒತ್ತಾಕ हिगेल मोगू एक सुरुवात हांव न्हिदत पुणी आनी एका खंय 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 दवरचे बुक्क समज दवरपाक वतना हिणी शिकयलें ना आईची एपिसोड कसं जात की लिलाल काण कसं एक जोर बामून तो हिटलरू त्या पळयले मेगेल बामून कितली की वंटेन जाव येता बा उदका बाटली आशिल्ली मोजिल्लांत खंय गेली बस दनपाराव उरले येले डोस देवनी दिसती गेले आनी काही कोपून पुक्कोन मुंगरीसी बसल्या पळ्या ही कोपून बसल्या आता कसं करची का मेरी प्यारी कमो कोपोनी त्या मुल्या बसल्या तू प्यारी कमो मेगील मोगा कमो प्यारी कमो कसं करता ती सोडा येते अक्क कसं झालं कमो ए कमो कसं न्ही ते सगळो दीस कमू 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 करचे तुमक मात कोणी आडना मारी कोगा मेळकुळे कशी शेरू आता मेगेर नाव नावे चंद कमलाक्षी म्हणू तोंड बोर न्हू कमलाक्षी म्हणू आपल्याला किती खूश जात म्हाका वय गो हांव न्ही कावेरकन मात्र तुका कमो म्हणा पोचे विंगडजन पुरो तुका कमलाक्षी नावे कोणी पण कमल माई म्हणा पेताची म्हाका तशें वाटेर वतले सोड माजरी समेत कोगा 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 म्हणा पोचे गांबरी म्हाका कोग म्हणू आड नाव पडला ताका म्हाका एरवूचे तुका जाल्यार ते शिवेगरांत मात्र कमो म्हणा पोचे कसल्या गो कोपून बसल्या कमो हांव कसं उरलेलो गो तितके जोर उरलेलो तितलेंची ताका तू खूपची गो कमो
हे मनशान लाव दनपार तुकून कोपून बेसला म्हणून हांव ते केदान की वारे सोड जाल्ला आस मेळ्ळ्यार वेळ सोडची नाका यब्बा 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 कसो कोप गो पळे तुका ल्हान वयर तकून पळयता रात्री येवन म्हाका मागीर गळ्या धरतलो कोप्पू नको गो कमू उल्लोच पुरा उलयता ती मन दुख्खत तशी आनी आतां म्हणचे हांव कसं उलयला गो कितें कोपला गो प्यारी कमू म्हणून हांव कसं म्हणला म्हणून आमगेल्या चेडाल भविश्या विशयार उलयलेली तुमी कितली उलयली ताजे खातीर तशी न्ही गो हांव तुका सोको म्हण सोवील न्ही गो वता बारा आयल न्हवे म्हाका मात्याक येरवल एक वळा कुणसाणी आतां न्हीद दोन आनी उठायल न्हवे आतां समजेल गो हांव तुका सोवील न्ही कमू त्या कल्याणाक दुडवा नो ना अड्डा दिटी पुरे दुड्ड खर्चुचे ताक एक ಸ್ವಲ್ಪ कोळकनवे दुडवा माल कसं न्ही ते एक 5 पैसे के तुम्ही लॅक दवरचे खर्चूच कितें थोडे खर्चू का न्हवे आनम जाव न्हू ताका चांग कोण पळोव का न्हवे ताका चांग शिक्षण दिव का न्हवे तागेल मुखारचे जिवना वाट आमी दाखोव का न्हवे आमगेल कर्तव्य न्ही मे ते वय गो वाट दाखव का वय वाट दाखवच म्हणू अशें दुड्ड पुरा मार्गार कशें जेतवे कसं येते तशी म्हणटा ती हांव कितले जागृतेर खर्चिले काही चड जायत की म्हणून आनी ते फॅना विशयार उलयतात तुमी आमी शिंयां काय फॅन घालनाची पावसाळीन फॅन घालनाची आनी अशी रणरणी वत्ता की फॅन घालूनच म्हळ्यार ते खंयची करमाक फॅन अशें जाय तुका कमो त्या फॅना विशय सोडी आतां न्ही अशी ओपून बसू नाका हांव कोणा खातीर सांगचे वरका म्हणून तुगेले खातीर आनी तागेल कल्याणा खातीर चेडवा खातीर न्हवे पायी वरल्या रे तुमकाची वतन काय हांव घेवन तुवे अयो तशी म्हणा कशी ते जाय तुका ओगोगी जेवणा कार्यक्रम कैद करी म्हाकाय वचून एक ग्लास दूध हाडी म्हाका पट्टा भूकय ना मस्त आनी एक केळ्ळे हांडी गो